काम अधूरा बा। उनका मर्जी के बिना एगो पत्ता ना हिलेला। भक्त कहतिया बीड़ा बाबा जाने वाली तू ही हमारी हो, बीड़ा बाबा जाने वाली तू ही हमारी हो, चार वरिया घूमे आई ओ लगा हमारी हो, चार बीड़ा बाबा जाने वाली तू ही हमारी हो, चार वरिया घूमे आई ओ लगा हमारी हो। कहतिया भक्त माई सबसे पहले हाय देखिए हमरा चाचा जी गणेश यादव राजमिस्त्री यहाँ की तरफ से 101 रुपया माता रानी के चरण में अरदास बा और माई से दुआ बा हे माई वहाँ की हर इच्छा पूरा करी। चाचा जी के कोटि कोटि प्रणाम और आशीर्वाद के चाहत कहे भक्त कहतिया सबसे पहले जरूरत के कर होला सरस्वती माई की। ओकरा बाद जहाँ सरस्वती रही हम जहाँ लक्ष्मी के आई के पड़ी। सही बात बा ना। अरे कुछ देखो सतेंद्र भाई पहली बात कि हम एने बोले नहीं ना हमके फुर्सत नहीं के कीर्तन से, बाकी फिर भी हम रउआ सब खाती कुछ बोलत नहीं त कम से कम सपोर्ट त करी जा। चुपचाप बरम बरवा नियर बैठल बनी अच्छा नहीं लागल बिल्कुल। तनी कम से कम हां ना बोले के चाहिए कि जीवन हो एक एंजॉय करे के बा, मस्ती करे के बा, गावे के बा, बजावे के बा। जय हो कैसन शर्म बा। अबे भाई होई के बारात जाई त मार बोतल पर बोतल खोलाता आ डीजे पर जेकर नइखे नाचे आवत हो के कमर हिल जाता। ई त दरबार लागल बा, कुछ जीवन त बना लिहल जा। जय हो माई साल में मौका आवेला काहे माई चांस देली कि जे अच्छा कर्म करी ओकर लिखा जाई कि अच्छा हो। आई मत जानिए धरती पर सबकर कहानी चट होके एजे जितना जे जैसन कइले बा वैसन भर के ई जाता ओइजर रहे। हाय भक्त कहतिया कैसे बीड़ा बाबा जाने वाली तू ही हमारी जहाँ बुढ़िया घूमे आई बोला कहाँ जाई भक्त कहती है माई तू ही सुर और स्वर सुर सरगम तू ही धरले बड़वा माई आइए जीवन के दाता तू ही हम। कहती है भक्त कैसे जय हो तनी बीड़ा के हो तनी बीड़ा के तार आके फेर आई हो तनी बीड़ा के तार आके छेड़ आई ए मैया साहबा भी चलो जी या बता ए मैया साहबा भी चलो जी या बता एगो मेहरारू कहती अपना पति देव से कहतिया हमके घुमा दिया हमके घुमा दिया तू तुला भावन के संग संग दर्शन कर संग संग दर्शन कर बाबा भोले बाबा भोले हमके घुमा दिया हमके घुमा दिया तू तुला भावन के संग संग दर्शन कर संग संग दर्शन कर। का हो सत्येंद्र भाई देखियो बोले बोले दुर्गा मैया की जय।
जागरण में बैठल बनी जाता जागे के पड़ी हाथ उठावे के पड़ी ये एगो एक्सरसाइज है कि संगे संगे दर्शन करे कि बाबा भोले दानी के संगे दर्शन करे बाबा भोले दानी के बाबा भोला पानी के संगे संगे दर्शन करे बाबा भोले देखिए हमार एगो भाई हमार पिंटू यादव वहाँ के हमेशा शुरू से जब से हम छोट रहनी तब से गावेनी तब से बेचारा हमार हर प्रोग्राम सुनेलन और लाइक करेलन। भाई के माता रानी से दुआ बा। हाँ देखिए हमारे क्षेत्र के है सिकंदरपुर सूरी के भाई के माता रानी से दुआ बा। हे माता रानी ऐसे ही आगे बढ़ा भाई और ऐसे ही हमनियों के आशीर्वाद माता रानी से मांगत रह। माता रानी आशीर्वाद देत रह कहे के बा संगे संगे दर्शन करे बाबा भोले दानी संगे संगे दर्शन करे बाबा भोले दानी कहतिया मेहरारू चले के सैया होई जा जब मेला उला लागेला ना कहत यानी पति देव के हां हां ओजा मेला लागेला हमार खर्चा बढ़ाई होगा कहत अली कैसे हमके घुमा दिए हमके घुमा दिए तुला भगवान के संग संग दर्शन करा संग संग दर्शन करा कि संग संग दर्शन करा कि बाबा भोले दानी के संग संग दर्शन